दार ला नींदे बिना आना नहीं है, बने खाना वाना धरेस नहीं हो दबा के। तिही ह 12 नी बजे रहा है, आगू लगवा दी था जाए बर। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। बड़ा होशियारी मारत हस, आज आबे नहीं तो ते सोच लेबे, ठीक नहीं बनही। अरे आज मैं नहीं आऊँ ना भाई, मैं प्रण कर रहे हूँ। इतना गर्मी ही नहीं, बता नहीं सकत हूँ। इतना घाम में कैसे नींदबो ते समझ नहीं आत मोला तो। हेलो। प्रणाम भाटो। या, ते हरस रे? अबे एक ठन बात कहना रहिस तोला। ते तीजा लेगे बर अभी मत आबे, बता दे हँव। सुरुच ले आ जाथस। आखिरी आखिरी के दिन आना है पोरा मान के। या, मैं तोर घर में आ गया हूँ भाटो। कतका बेर पहुँचेस रे? या, मैं त अभी पहुँचे हूँ गा। या, रुक त मैं आवत हूँ रे। या, मोला वो बड़े दीदी घर जाना है। खजानी कुर्सी ऊपर बड़े जान सादा के झोला में रख दे हवय। ऐसे का? इतनी खुशी। बड़े जान थैला में लाने हो कहा थे, यानी कि एक से एक आइटम लाने होही। अइरसा रोटी हो सकथे ला होही। थोड़ा से स्वाद चख के आना चाहिए, पहली एल चेता दे रहिथंव। अरे कहना क्या चाहते हो? ये दे, कति में जाक रबक गे, बड़ा होशियारी मारत रहिस, नींदे बिना जान नहीं से गति। हरे माटी के काया तोर गा, एकर का ठिकाना, सबला जाना हे एक दिन छोड़ गा, माले अउ खजाना। या सुन तो, मैं घर ले कनक जल्दी आवत हूँ, ते नींदबे जल्दी जल्दी। ये दिन होशियारी मारत रहिस हे, पूरा नींद के जाबो न के। अउ अकेला छोड़ के चल, महू नी नींद। मया वाला होते ता छोड़ के मोला ते नहीं जाते, मया वाला होते ता छोड़ के मोला ते नहीं जाते। तुरंत के गरमे गरम वाला भजिया होई तो मजा आ जाई सारे ला। रुको जरा, सबर करो। पार्ले बिस्कुट ला लाने साले तीजा ले ला हे। साले वाह रे, जबरन के मोला थकवा दिस, खेत ले जबरन के आगे ओकरे बर। अब भाई के अब डबल कहाँ जाहूँ, तक दूर खेत खार। भाई के कल फाइनल करत रही, मैं के आराम करहूँ सारे। पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। एके झन नौकर थोड़े लगे, 12 बज के देखत देखत ओला। रंग रसिया मोर जोड़ीदार। या, ते कइसे 12 नहीं बजे वो आगे सो? ठेका लेके रखे हो, ते काबर आज? तोर भाई आ रिस तीजा लेगे बर तोला। अब पानी वानी पूछे लागी कि काय रे हो? मोर आवत ले भाग गे रिस हे। अउ ये दे, पार्ले बिस्कुट ला लाने। ते पानी पूछे नहीं आस, ते लालच में आए होबे रोटी पीठा लाने हे करके। सब जानथंव तोर चाल ला मैं हा। आत्महत्या करने का टाइम आ गया है। अच्छा बेइज्जती करथस वो तो। ते कहाँ जाथस चेतिया? अरे तोर का काम हे ते? डौका नखरा वाला। चल भाई हा आए रहिस हे, त फिर हम जाबोन, हमला छोड़ के आबे ते हा। ए साल जल्दी जाहा, हर साल एकदम लास्ट एक दिन छोड़थच। ते कइसे बात करथस वो? मैं कइसे एक झन काय करहूँ? मोर बहिनी ला आवन दे, तहन ते जाबे। मैं नहीं जानव, मैं आज जाहूँ, मतलब जाहूँ तीजा पूरा, ते हर साल मोर करू भात के दिन लेके जाथस, मोर बेइज्जती लागथे, मैं नहीं जानूँ। ते जानथस ना, मैं तोर बिना रह भी नहीं सकव ज्यादा दिन ले। ते अभी 15 दिन पहले जाबे त मैं कइसे करहूँ बता? हम नहीं जानन, नहीं जदी तीजा छोड़े ल जात हस, जाबे अउ आबे तेहा। जनो मनो तिही तीजा माने ल जात हस, अइसे तिही रुक जात हस। हमला सब झन पारा मोहल्ला के मन ह गिथे हो। अरे प्रेम हे त चल देथव वो। वइसे भी काय मोला एक ठन साफी तको नहीं देवय। तोला का साफी दिही? माई लोगिन के तीजा पोरा हरे, हई? अउ तोर बाबू के लइका के तोला ये साफी दिही? नहीं भाई, मोर बहिनी ल आवन दे, ओकर बाद में ते जावत रही। मैं तोल छेक दे हंव का, तोर बहिनी ल आघू ल नहीं जाते तीजा पोरा लाने बर? हई? मोर बहिनी पहिली कहाँ आ जाही वो? वो बेचारी गरीब घर गे हे, आराम से आथे। ते ओला कोनो दिन लावस ते हा, हम जाबो ना, सब जाबो ना, हम जरूर तैयारी करत हन। अरे वो हा, आजे जाहूँ के जिद करत हो, महूँ तोला काली लेगे बर आहूँ, तैयार होके रहिबे। बइठ भांचा। हव, खा पी डरे हो मामी। मैं कहाँ पीथंव खाथंव भांचा, हमर नाती भले पीथे खाथे। रोजाना नइ पिए भांचा, तिहार बार तो एक आध दिन पी खा लेथे। तहूँ ह वो मामी, मैं भात साग खा हस कि नइ खा हस कहिके पूछत हँव वो। मोला धोखा होगे भांचा। कोई बात नहीं है मामी, होथे, कइसे करबे। तीजा नाने बर चल दे भांचा। नइ गे हँव वो। हमर सारा टूरा आय रहिस हे, छोड़ के चल दिस। अब ये जिद करत हे हमर घर के, आज जाहूँ मतलब जाहूँ कहिके। तैयार होवत हे तहन अभी छोड़े बर जाहूँ। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। का रोटी लाने रहिस त भांचा तोर सारा हा? पार्ले बिस्कुट तो लाने रहिस वो, काला बताबे। गजब बेइज्जती है। वो तलदक बलदय भांचा, तहूँ ले गे पार्ले बिस्कुट। सही पकड़े हैं। हमर घर के नइ माने मामी, वइसना में। कहना क्या चाहते हो? अभी रोटी पीठा सब रांधे के चालू कर दे होही, तभे त मैं एती आ हँव। ले कहीं नइ होय भांचा, जियत ले खाइच पी। जिंदगी में कहीं ठिकाना नइ हे, देखत हस नी, जवान जवान मन हार्ट अटैक में मरत हे। बने कहत हस मामी, सही बात हे। ले निकलत हँव मामी, कर डरिस होही तैयारी जाए के। चल पहिली खेत के पानी वानी ल तको देख के आ जाथँव सारे ला। हाँ, जब ले तोर संग मया होगे वो, जिनगी मोरे नवा होगे वो। बॉयज, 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 वो आ रहा है। कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? साले ते ह पार्ले बिस्कुट ल लाए रहेस, अउ हमन तोर बर भजिया लाबो बे? हमन पार्ले बिस्कुट लाबो साले। Oh no! या, ये ते काय करत हस वो? देखत नइ हस, भजिया बनात हँव तेला। भजिया बनात हस? त? ये सब जबरन खर्चा है, वो नहीं करना चाहिए तोला ये मन ला। त माई मइके जाहूँ त फिर का दुच्छा जाहूँ? अरे त पार्ले बिस्कुट ला धर के आ रहिस हे, कोन सा माँ बड़े चीज धर के आ रहिस तोर भाई ह? ते तो ओतको धर के नइ जावस। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। हर समय बेइज्जती मत करे कर वो। केरा वेरा धर के जाथँव, एक दर्जन केरा लेगे रहेंव, कतका महंगा हे पता हे? 80 रुपया दर्जन रहिस ओ समय। बड़ा एक दर्जन केरा लेगे हँव कहिके कहत हस, आधा दर्जन ला ते तइसने रस्ता म खा लेथस, भूखर्रा कहीं के। ये ठीक हे, बनात हस बने करत हस, लेकिन बहुत ज्यादा हे ओतका बनात हस तेन, आधा ल बेचे ल लागही, सब ला बांटबे मत कोनो ला। तिही बेच डरबे, काकर कर बेचबे, ते होटल खोले हँव करके। शरम तलक नइ लागे? ऐसी मीना कुमारी के लिए तो मैं सीने पे गोली खाऊंगा, छोट। एक घंटा ले हे करबे। हो तो गे हँव तैयार, नइ देखत हस, क्रीम पाउडर अउ लगा हँव। अब बन गे त रोटी वोटी दे न वो, हमू खाबो तब तो, घर के आदमी नइ खाबो ते काय काम के। जा निकाल के खा। अरे मोला नइ मिले वो, कहाँ रखे तेन ह रोटी हे, ते जल्दी दे भाई। तोला कुछु अच्छा नइ मिले जब देखबे तब। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। कैसा लगा मेरा मजाक? तो खा, खा, जल्दी खा, पान जल्दी निकलना है मेरे को। थोड़ा सा लान वो, पेट नइ भरिस साले ह। सबो ला ते खा डरबे त मैं लेगहूँ काला? अरे यार, ले चलते चलते। इतना सारा लेगे वो रोटी ला। कहाँ कते कन, एक कनक तो हवय। मैं परोसना मांगे, एक कनक चल रही है किधर? हमर मइके में कतका परिवार हे, नइ जानस का ते ह? अउ वैसे भी ले मोर पैसा खर्चा करे, देख तो पैसा दे हच। ले ठीक हे, जल्दी आ, मैं गाड़ी निकालत। भैया के फोन आहे। हेलो, हाँ, पाँव परत हँव भैया। खुशी रह। हाँ, सुन तो नोनी, काली तोर भौजी ल छोड़ के आए हँव। अभी मैं तोला लेगे बर तुरंत आने वाला हँव, तैयार होके रहिबे। अउ वो दरी आमा खुला कहत रहे, ला लूहूँ का? ए साल हवा गरेर बहुत करे हे, ते अब्बड़ कन सकला गे हे। कथरी घलोक चार पाँच ठन सिलवाए पड़े हे, एक दू ठन ला धर के ला लूहूँ। अच्छा, छेना भी सिरा गे कहत रहे, दू तीन चुमड़ी ला लूहूँ का? अरे मुझे चक्कर आने लग गया अब। या, ले ना गा, कहाँ सब ला धर के आत रहिबे तहूँ हा। मैं आहूँ तीजा बर त लात रहूँ भाई, मत लाओ सब चीज ला। ले भाई, तिहार बार हे त आगू पीछू मिही ला लूहूँ, अइसे त मैं आते रहिथँव, जाते रहिथँव। तैयारी कर दे ना सब? हाँ, सब तैयारी हो गई भैया, ले ना, रुक ना, बैठ, बस 2 मिनट दे दे, चाय बना देती, चाय पी। ये कहाँ चाय पीता हूँ, जाना था तब मैं दाल सुन के पीता। ले ना, तो शरबत बना देती, शरबत पी ले। हाँ, आजकल शरबत वरबत पियत रहिबे वो, चल जल्दी कर। ले ठीक हे, रुक 2 मिनट, अउ लइका कति डहन हे, तेला लाना हे, ठीक हे? कुछ खोना है, कुछ पाना। खुशी रह भाई संतराम। हंसना है, कभी रोना है। तोर भांचा ल पूछत रहेंव, वो आए का अइसे कि? कति भांचा ल पूछत हस गा, मोर तो कई झन भांचा हे। बे यार, साहू आथे, तेला कहत हंव वो। वो तो आज नइ आए गा, तीजा उजा लाने ल गे होही अपन बहिनी ला, फोन लगा के पूछ ले। ले ठीक कहत हस, फोन लगा लेथंव। हाँ संतराम। बागबाहरा डहन जात हंव, तहूँ जाबे का? ओके सेती लगा रहेंव, जाबे का कि? अरे मैं तो तीजा लेवाय बर आ गे हंव जी अपन बहिनी ला, मैं कहाँ जा सकहूँ? अच्छा सुन तो, वो बागबाहरा साइड जात हस त तेंदूकोना कोनो नहाक के जाबे, तो बागबाहरा रोड में तेंदूकोना में पेट्रोल पंप के पास कबीर फल भंडार हे, पान भंडार भी रखे हे ओहा। उहें से हर आइटम एक एक पाव ला लेबे तो फल। हाँ, उही गाँव ले नहाक के जाहूँ, ठीक हे, ले आहूँ। अउ सुन तो, मोर नाम मत लेबे, मोर पापा के खास दोस्त हे, पैसा एको पैसा नइ लिही ओहा, अच्छा नइ लागे ना। हाँ, तो ले पैसा मैं रखे हंव, तोर नाम नइ बतांव। ले चल, ठीक हे, मैं रखत हंव। ये बड़ी अच्छी बात कही है। ले मैं निकलत हंव, अभी बाकी है मेरे दोस्त। उधारी में देवत हे त मोरो बर लान लेबे संतराम फल फलहरी। ए दे मामा जी बेटा, ए मामा जी। खड़ा कर, खड़ा कर, पहले पाँव पर। नहीं हो, पाँव पर ले, इसमें पाँव पर ले। खुशी रहा बोल दे बेटी, मामा ला। ले, मामा। चश्मा लगाओ ना सर, क्या नाम है आपका? नाम हवय बिहार मोर, नाम हवय बिहार, नाम हवय बिहार मोर, नाम हवय बिहार। मैं गंवइहा छत्तीसगढ़िया, मैं गंवइहा। ले ठीक हे ओ नोनी, ते हा चाय शरबत जो भी पीना होही ते पी ले बना के। अउ मैं किराना सामान लाने बर जात हंव, रोटी वोटी पीठा बनाए बर जरूरी हे। तहूँ थोकन आराम कर ले ना भैया, अभी अतका का जल्दी हे, अभी तो तिहार, अभी टाइम हवे। अरे, ये कहत हस टाइम हे कहिके, लेकिन मोर करा टाइम रही तब तो, मोर काय काम कतका बेर आ जाही तेला कोई नहीं जाने भाई। ले मैं जात हंव। अपने तो अपने होते हैं। सब सामान हो गए जी, दू ठन ओला दे दे, पैसा मत दे। हाँ। तो पूरा सामान पैक कर दे एक ठो थैला में। भाई एवं बहनों, मैं नहा कर साबुन उबुन लगा कर पूरा एकदम फिट हूँ। ये ले यार, देख ले तो सामान मन ला, कहीं कम तो नहीं है ना, एक आध ठन भुलाए तो नहीं हो ना, देख ले। तू समझा? हाँ। एला जल्दी देख ले अउ देख के बताबे मोला। यह का सामान है भैया? ये तो सरी मा पूरा आधा बस्ती ल पूर जाही, तइसन लान रहे, सब बड़ा का लान रहे से तो गा। अरे साल में एके बार तो आथे वो तीजा ह, वैसे भी बीच में ज्यादा आय ल नहीं धरय। दबा के खाबे, दबा के खवाबे खाय ला ही ते मन ला। ये फल मन ला कहाँ ले हस भैया? मस्त ताजा ताजा हवे, हमर एती बर तो नहीं मिले, कहाँ ले हस एला? एला मैं ह तेंदूकोना से मंगाए हूँ। बागबाहरा रोड में है ना, पेट्रोल पंप के पास कबीर फल भंडार, वहीं से। पान भी एक नंबर बनाथे। ये अभी का जरूरत रहिस भैया, काकर बर लाहस एला? का जरूरी रहिस किथस वो? एक तो कभी कभार आना है तोला, अउ तुहर खुशी के लिए अतका नहीं करहूँ तब का भाई हूँ मैं? तुहर खुशी के लिए अगर मोर जिन गहना भी धरे पड़ही, तो मैं पीछे नहीं हटूँ। क्या बात है सर, क्या बात है सर। खुश, तो हम खुश, भगवान घलोक खुश। सामान ला तो ला दे हस भैया, अतका सारा सामान ला ला दे हस, अउ बनाए में भी तो टाइम लगथे, एक झन में का का ला बनाहूँ? ये टेंशन बिल्कुल मत ले, 300 रुपया जाही जाही, बनिहार कर देबो। अउ सुन तो, ये दे 2000 हे, एला पकड़, पकड़ तो पहली। कल गाँव बाजार हे, तोर मनपसंद से ते साड़ी ले लेबे। त तिही ले लेतेस भैया, मैं कहाँ फेर बाजार जात रहूँ। अरे का होही, घर तीर में तो होथे बाजार ह। अउ सुन तो, ये ले 1000 पकड़, कुछ भी सामान हरे खंगे ले ल पड़ जाथे। सब सामान ल ले डरे हस का भैया, अउ का बर देत हो बस, अउ काय लागही तेमे? अरे ते पहिली एला पकड़ तो, पैसा के जरूरत कतका बेर कोन ला पड़ जाही तेला जानत हस, बिना पैसा कुछ नहीं होय आज के जमाना में। त ते तो घर में रहिबे करबे का भैया? अरे मैं कहाँ इहाँ रहने वाला हूँ, मोर ससुराल में मोर बिना पत्ता नहीं हिला, हर चीज के लेन देन मोरे हाथ में रहिथे। साड़ी लेना, कपड़ा लेना, यहाँ तक के किराना सामान ला घलोक मिही लेथंव उहाँ के। तेहा तो हर साल चल देथस भैया, इहाँ हम अकेला हो जाथन। अरे परिवार के मन आही, टेंशन मत ले बिल्कुल। एक बात अउ सुन ले ना, हमर बड़े बाबू हे ना, ओकर घर जाना नहीं हे ना ओमन ला बुलाना नहीं हे। छट्ठी बर हमन ला पूछिस नहीं हे। हे प्रभु, हे प्रभु। तुमन का हो, काबर हो, तेला मैं का जानूं भैया, मैं हा बेटी माई हरों, मैं काबर आहूं जाहूं। अरे वो आदमी के बारे में काय बताऊं, वो आदमी इतना अटेल हे, शादी में ले दे पूछे रहिस हे, त हमला कहीं नहीं में नहीं पूछे भाई, कहीं नहीं में बुलाए बर नहीं। जगन्नाथ प्रेमानंद। मोला तो बुलाए ही त मैं जाबे करूं भैया, मैं कैसे मना करूं बता तू। अब ले ठीक हे भाई, अब तुम्हार खुशी के लिए मैं कुछ भी कर सकत हूँ। मोला तुम्हार नाम से मोला टेंशन नहीं लेना है। ले चल ठीक। आ न तो, कहाँ जात हस भैया? खाना तो बना रहे हो, आ ना खा के जाबे। अरे मोर टेंशन बिल्कुल मत ले, मैं एक कनिक आवत हूँ, ते खा ले ले, मैं आराम से खावत रहूँ। हमर भाई हा अतका मया करथे हमन ला, कोई चीज के हमन ला कमी नहीं होन दे। आगू आगू ले सब सामान मन ला लान लान के रखत रहिथे। अब पता नहीं हमर भौजी हा कैसे ढंग के भैया ला चिल्लावत रहिथे, खिसियावत रहिथे ते। अभी मजा आएगा ना भिड़ू। नवा रायपुर ग्राम धमनी में महादेव के भक्त लगातार बढ़ते ही जा रहे हैं। दो-दो जगह आज भंडारा हुआ। बहुत से लोग घर से बर्तन ले जाकर प्रसादी प्राप्त किया, फिर भी प्रसादी खत्म होने का नाम नहीं लिया। अरे, हमरे धमनी गांव दूदी जग ले भंडारा होइस हे, हमिन पता नहीं। सुन तो वो नीमा। का भैया? मैं ससुराल जाए बर निकलत हंव, अउ तेहा कुछ भी सामान के जरूरत पड़ही, ते सामने वाला दुकान में ले लेबे, दे दूं, ठीक है? का भैया, तहूँ ह हर साल जाथस, ए साल नहीं जाबे त का होही? ले भई हटा, अब ते कहत हस ते साल कैंसिल जाना। तहूँ ला संघरा म तीजा जाथे कथे भांचा, कइसे नइ गेस ए साल? अरे हर साल कहाँ जाबे मामी, वो जाबे तहन मोरे 50,000 सिरा जाथे। तो 50,000 ला कब देख डरे भांचा? 50,000 ह कोई पैसा हे वो मामी, आज के जमाना में, आज के मैं ये तो लेटेस्ट न्यूज़ है। कोन कोन ला देथस, का का खर्चा करथस, ले बता। ये फंस गया सीएम। सारा सारी, साढ़ू के लइका, एकर लइका, ओकर लइका, काका ससुर के लइका, सब 10 5 में माने नहीं हुआ। ये झूठ है, सीधा 100 झूठ है, झूठ है। तोर गोठ ला सुनत हंव, बड़े बिजनेस करत हस तइसे लागथे। हाँ, काकर गुलामी करबे मामी, अपने बिजनेस खोलना ठीक है आज के जमाना में। ले भांचा, महूँ आराम करहूँ, बाद में आबे फेंके बर। ले ठीक है ओ मामी, मोरो बिजनेस के टाइम होवत है, निकलत हंव मैं। भैया, टमाटर हो गया सस्ता, टमाटर हो गया सस्ता, 30 रुपया, 30 रुपया, 30 रुपया। 30 रुपया टमाटर, 30 रुपया टमाटर। 60 वाला 30, 60 वाला 30। आधा किलो ले जाओ भैया, आधा किलो ले जाओ। आधा किलो लेबे तो। अरे एक नंबर। पूरा सस्ता भाई, 20 रुपया किलो टमाटर, मात्र 20 रुपया। रंबा हो। अरे, मैं बिजनेसमैन आदमी गा, कहाँ घर में रहूँ? बिजनेस के सिलसिला में रायपुर आ हूँ। एक काम करते हैं, संडे हो या मंडे हो, वो दिन मिल। वो दिन मैं फ्री रहूँ, घरे में रहूँ। ठीक है, ले रखत हँव। दिल मोला दे दे, मैं हवँ दिल वाला, दिल मोला दे दे, मैं साहू दिल वाला।